गया लय दादा बेसर तो गोई का हो गइलो तारे जान ए सोना ए बाबू अब का बाबू सोना कले बड़ू का रोता अरे देखो नहीं का हो गइलो तो कुछ बोलते नहीं कौन तो अब का बोली है उनका का चुमा मत तब न जगी है चुमा दे दे चुमा लेके जियोले है खाली आई लव यू कहते दुश्मन जर के मर जाए आई लव यू जान गुलामी की जिंदगी से आजादी का मौत बेहतर होते हैं देहाती गुलामी की जिंदगी से आजादी का मौत बेहतर होते हैं गरीबी तोड़ देती है जो रिश्ते खास होते हैं प्राय अपने होते हैं जब पैसे पास होते हैं हर यार वफादार नहीं होता हर पत्थर चमकदार नहीं होता नहीं न जाने घन में कितने फूल खिले होते हैं भोगले हर फूल खुशबूदार नहीं होता दांत मत छिहारा हाँ तू जहर खा के मरता रहो हाँ उ तक का साइन लगी तू मुरई खा के मर देबो मर जा सर्दी खोखी पड़ी कब छटक जाए महाराज एको बात दिल कर ठीक नहीं है ना अपने चुटकुला के जवाब देब हम हमरे नाम है सुदर्शन यादव केकरा संग नहीं गया तारा जे हमारा आरी जोतल कर हम पगारी जोती ले हां हमने तो हेंगा दिला सीधे चुटकुला के जवाब दे तो कहतर कि दुकानिया दे दो दुकानिया दे हाथी दुकानिया हतिया ना ले लेबो ब्यास तो ढेर देखनी हां बाकी यहाँ के विद्वान व्यास ना देखनी ना परमा भैया यहाँ के देखतन कि केकर मेहरारू केकर साथे सुतत हमर कह देनी मेहरारू के सुतल देखतन हाले ही अपन बात कहनी हां सवनवा बीतल हां इनकर मेहरारू इनको ले तेज हां दिमाग के आगो जी बहुत तेज इनकर मेहरारू एकरो इनको ले तेज कहले के सावन बीत गइल बरसात बुढ़ा गइल बे हां भादो में लोग कैसे कहले के सावन से भादो दुबर ना हो लेकिन अब बरसात नियरा गइल बा देखी ने एगो छाता हमरा कीन के ले आन दी ते कहले के पहले ही कलर के पहले कहती तो सोना में टाट दाम में दी थल अब तनी दामवा कम हो जाई अब हो रही भरी जाए रहुआ बोका है हां कुछ बुझाला ना बजाज जितना दुकानदार कहियो कर से आधा कम न त ठगा जाई हां कह के रहुआ शुरू से बोका है कहले कि सुना तू बोका हब तारा बुझाला ना जितना बजाज कहियो कर से आधा दाम कहियो न त ठगा जाइबो हां अब बोहनी के पहर जाइबो त सस्ता पड़ जाई कि सुबह सुबह उठ के बलिया बाजार परसुन के बात हमरा से फोन पे बतियावत एगो दुकानदार के 3 गो छाता बिकर है बरसात बीतत तो छाता नया के लिए जे बिक गई से बिक 3 गो छाता निकाल के टंगल है हां अगरबत्ती दिखावत देते ढुकले दुकान में हां ओम गणनात्वा गणपति गोंघवा महे निधिनात्वा निधिपति गोंघवा में ए भाई छाता कितना के रहा भाई ओम गणनात्वा गणपति गोंघवा पूजा करते के हां छाता के दाम 100 रुपया हां इनकर मेहरारू कहले कि तू बोका हो हां आधा कहि न त ठगा देबो हां ठीक है बक 50 रुपया में देबे तो बोल इनकर तो कह दे रे मेहरारू अपने मेहरारू के पत्नी भक्त है यहां के जे कहि वही मनी है तो ओकर खरीद रहे 80 रुपया के हां आई देता रे 50 रुपया हां 30 रुपया घटी लागे ओकर बोहनी के बिगड़े लागल बेचारा के हां कहत रे कि भैया हम क्रिया खा के कहतनी आपके पूजा पाठ कोई नहीं एकदम क्रिया खा के कहतनी बोहनी के पार सुनो हमर 80 रुपया के खरीद है हां तू 80 रुपया दे तो आप बोहनी एगो कह दे तू छाता लेके जा तो इनकर तो मेहरारू कहले रे कि बोका हो आधा क दी हो हां ये कहत रे बात
40 रुपया में देवे तो एकदम गरम भइल बा दुकानदार के मतलब सुबह सुबह के बेरा कौन माथा खराब कर दिया कि भाई एक काम करो उस तरह की बोहनी बना ली हम हमर बोहनी बिगड़ कर सुना भाई तू जब 50 रुपया देत रहो तो ने दो छाता लेके जा तीन कर तो मेरा हरू कलर के आधा कर दियो जब 50 रुपया कहती के बक 25 रुपया में देबे तो खीस के मारे छत वाला आंख लाल कर करे मरते बोहनी हमरा बनाए के भाई एगो फ्रीए में लेके जो छतवा उतार के रहिए बबी देल के भाग ई कोतर फ्री में 2 गो देबे त बोल छतवा वाला कहते के 2 गो लेबा आई तीनों लेके ना ले जेबा